फिल्म मेकर मन यहाँ पे कलाकार के सम्मान तो करत हे, लेकिन ना के बराबर। सिनेमा हॉल वो जगह है संगवारी हो, जहाँ पे सपना तो आप मन के रहिथे, लेकिन पहुँच नहीं पावा। ये वही गेट है, जहाँ पे आप मन ला दिखथे, आप मन के सुपरस्टार के जब पिक्चर ह लगथे, तो पीछे तरफ गेट दिखत हे ना, वहाँ से आप मन पिक्चर देख के निकलथव, लेकिन इज्जत काकर करथव? सुपरस्टार के। अरे, यह कौन से तरीका है? कोई भी कुछ भी जात पात ला लेके बात ला अड़ देथव। भैया हो, अगर आप मन मुकाबला नहीं कर सकव, तो जात पात ला बीच में लाके खड़ा मत करे करव। जे मन जात पात के सहारा लेके आगे बढ़ना चाहथे, ओ मन कुछ ही दिन के मेहमान रथे, और जे मन जात पात के सहारा नहीं, सोच के सहारा लेके चलथे, ओ मन पूरा छत्तीसगढ़ के साथ साथ अपन जनता जनार्दन के दिलो दिल म राज करथे। ओला कथे सुपरस्टार। अउ आप मन यहाँ पे एक ही सुपरस्टार से उम्मीद करत हो? नहीं, ये ह गलत बात है, आप मन के गलत सोच है, एला आप मन सोचव। ये जो गेट दिखत हे, यहीं से आप मन के बनथे सुपरस्टार, यहीं से मिलथे रिव्यू, और यहीं से आप मन जानथव कि पिक्चर की स्टोरी का है, पिक्चर म का मैसेज है, और पिक्चर म आप मन ला दिखाना का चाहत हे। तो कलाकार ला आप मन सम्मान दव, हमन हक बर लड़ाई लड़त हन। यहाँ पे हमन कलाकार ला कोनो ला बदनाम नहीं करत हन, ना कोनो कलाकार के हमन नाम लेत हन। तो आप मन तो जानत हव, छत्तीसगढ़ के बेटी मन संगवारी हो, बोल्ड सीन नहीं दे पाए। आज के डेट म आप मन बाहर बाहर से हीरोइन ला के हमर छत्तीसगढ़ म नचवावत हवव, अउ वो छत्तीसगढ़ म नाच कूद के वो ह पैसा तो लेके झोल झाल के चल देथे, अउ हमर छत्तीसगढ़ के जनता मन बैठे बैठे, खड़े खड़े, सुते सुते देखत हे, अउ ओकरे मान सम्मान करत हे। हमन हर कलाकार के इज्जत करथन, सम्मान करथन, ओला सामाजिक पूर्वक सम्मान देथन, लेकिन ये नहीं कि हमर छत्तीसगढ़ के बेटी बेटा मन के ऊपर कोई टैलेंट नहीं है। और एक चीज हमन के बहुत बड़े खुशनसीब है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में आप मन ला मैं बताना चाहूँ, जैसे कि तो आप मन इतना सारा मूवी देखे हो, लेकिन अभी तक आप मन मोला एको ठन छत्तीसगढ़ी पिक्चर में कहीं मेरा अनाप शनाप सीन देखे हो अभी तक? ये चीज फिल्म मेकर मन अच्छा काम करथे, जो कि भैया हो छोटे छोटे तो कपड़ा पहना देथे, बाहर ले हीरोइन घलोक बुला देथे, लेकिन भैया मान मर्यादा ला थोड़ा से देखथे। यहाँ पे मैं मानता हूँ छत्तीसगढ़ के जो कलाकार है ओमन ला मौका नहीं दव। यदि आप मन मौका भी देना चाहत हव, तो जो छत्तीसगढ़ के बेटी बेटा मन हवे, ओमन बोल्ड सीन नहीं करना चाहत हवे। पूछव काबर? भैया हो, हमर छत्तीसगढ़ के हीरो हीरोइन मन ना मान मर्यादा म रहिथे, कोई अहंकार म नहीं रहे। ओमन मान मर्यादा ला देखते हुए अपन सपना ला पूरा करबो कथे। लेकिन यहाँ के फिल्म मेकर मन बदन देखथे, बदन, शरीर देखथे, छोटे छोटे कपड़ा, एला देखाबो त जनता मन खुश होही, अच्छा से मूड फ्रेश होही। भैया हो, आज के जनता मन समझदार हे, ओमन पिक्चर देखे नहीं, सामाजिक मैसेज लेहे आथे आप मन के मूवी से, जेकर रिजल्ट आप मन ला देखे बर मिलथे। कई ठन पिक्चर ह तो भैया हो हफ्ता भर नहीं चले यहाँ पे, वो पिक्चर ह उतर जाथे। काबर? आप मन ये कोशिश करथव जनता ला कि इंटरटेन करे के, ये नहीं कोशिश करव कि आप मन भैया हो ओला सामाजिक संदेश मुद्दा मा अच्छा से मैसेज मिला, ये आप मन कभू कोशिश नहीं करव। हमेशा से यही टारगेट रथे आप मन के कि छोटे छोटे कपड़ा वाला सीन ला मन ला देखाइन, ताकि लोगों के मन ह भ्रमित हो और वो मन निकलथव। लेकिन इज्जत काकर करथव? सुपरस्टार के। और जे पीछे मन मेहनत करे रहिथे, वो हा तो दूध भात हे भाई, हमन ला का लेना देना है। फलाना हीरो के पिक्चर ह आ जाए, फलाना हीरोइन हरे ओमा दिख जाए और छोटे छोटे कपड़ा दिख जाए, बाकी हमर संस्कृति के। जीवन में कुछ करना है ना बाबू हो, तो अपन सुपरस्टार से कुछ सिखाओ कि आप मन के सुपरस्टार ह जमीन से जुड़ के हुए आज वो ह मुकाम में पहुंचे है ना, ओला आप मन समाजवादी में जोड़ देथव, कोई भ्रष्टाचार में खुसार देथव। अरे, यह कौन से तरीका है? हमन चाहत हन हमर छत्तीसगढ़ के साथ साथ भाई देश दुनिया में तो हर एक प्रकार के लोक रंगमंच के कलाकार हे, लेकिन मान सम्मान ओमन ला मिलत नहीं है। मिलत का है? ठेंगा, जेला आप मन देखात हव। और वायरल कौन ला करत हव जी? वो जे मन नान नान छोटे कपड़ा पहिने हवे तेला, वही मन तो आप मन के इंटरटेनमेंट करत हे। नान नान लोग लइका मन के हाथ में मोबाइल धरा दे हव, और आप मन ए दे रे मोर लइका ह तो भुला हे, खेलत हे, लेकिन तुहरे लइका मन का देखत हे तेला तो नहीं जानत हव। तो पहली अपन लइका मन के आदत ला सुधारव, अपन आदत ला सुधारव, तब जाके भैया हो ये समाज ह सुधरही। और समाज के बारे में बोले से पहली 10 बार सोचे करव, आखिर समाज होथे का? लव स्टोरी ला देख देख के तो सबे झन पक गए रहिसे, लेकिन अब पूरा भैया हो डी क्लियर हो गए है, यानी कि 2 साल के मेहनत के बाद दंतेला फिल्म के मैं रिव्यू करे रहे हूँ संगवारी हो, जेला आप मन देखे भी हव। मैं ओकर जमीन से जुड़े हुए चीज आप मन ला दिखाए हूँ, आखिर समाज म का मैसेज देना चाहत हे। तो दंतेला के पोस्टर ह यहाँ पे श्याम टाकीज म लग चुके हवे। अभी तो लगभग कोनो नी बताहे भैया हो कि कै ठन सिनेमा घर म लगही, लेकिन मैं इतना बता देता हूँ कि श्याम टाकीज रायपुर म लगही दंतेला पिक्चर ह, जे ह संगवारी हो गांव से एक रहस्यमय जुड़े हुए कहानी है और सत्य घटना पे आधारित है कहानी है, जेकर रिव्यू मैं ह तो करके आप मन ला दिखा चुके हूँ, ओकर बारे म भी बता चुके हूँ। अगर वो वीडियो ला नहीं देखे होहू तो वीडियो के डिस्क्रिप्शन म लिंक है, आप मन वहाँ पे जाके देख सकत हो। आखिर ये पिक्चर दंतेला ह का मैसेज देना चाहत हे आप मन ला। हर पिक्चर के पीछे मैसेज रहिथे और वो मैसेज म आप मन के मकसद रहिथे संगवारी हो, कोई अउ ककरो मकसद नहीं रहे। जे रास्ता से भटके रहिथव, वो रास्ता ला दिखाए के काम सिनेमा के हरे। तो सिनेमा म हर पिक्चर बनथे, लेकिन हर पिक्चर ह हर कोई के लिए नहीं बनय। काबर यहाँ पे सोचने वाला और समझने वाला अलग-अलग है। कोनो ला डॉक्टर बनना है, कोनो ला पुलिस, कोनो ला इंजीनियर, कोनो ला वकील, हर कोई के अलग-अलग रास्ता है। चुनना आप मन ला है कि आप मन कौन से रास्ता म जाना पसंद करथव। आखिरी उम्मीद आप ही मन हरव। जीवन जितना आसान लगथे संगवारी हो, उतना ही संघर्ष से भरे पड़े हुए है। हमन तो बोले ला बोल देथन, लेकिन आप मन सुनने के लिए तैयार नहीं बैठे हो। अगर सुनने के लिए तैयार बैठे हो, लेकिन ओला समझने के लिए तैयार नहीं बैठे हो। जहाँ पे देखे हव, पिछले वीडियो में मैं आप मन ला बता रहे हूँ, जे जगह के लोकेशन के बारे में हमन जानकारी देथन, ओकरे ठीक अकॉर्डिंग हमन वीडियो ला शूट करथन। अभी मैं फिलहाल खड़े हूँ श्याम टाकीज रायपुर में, जहाँ पे आप मन ला यहीं के सिर्फ लोकेशन के बारे में बतात हूँ, लेकिन यहाँ पे समाज के कुछ आदमी मन, परिवार के कुछ आदमी मन यहाँ नजर ल ही उल्टा करके रखे हुए है। ककरो भी वीडियो बना देबे त तह सपोर्ट नहीं करस, तह ओला जलनखोरी करथस। भाई, हमन जलनखोरी नहीं करन। जे पहली ले ना कमेंट करथे असना असना, ते मन जलनखोर रहिथे। दूसरा के समाज बोलथे ना, आप मन यहाँ पे सर्व समाज ला देखे करव। यहाँ पे हर एक कलाकार के बात होथे, एक ही सुपरस्टार के बात नहीं होथे। एक ही सुपरस्टार से इंडस्ट्री नहीं चलय यहाँ पे, ध्यान रखू आप मन। चलो ठीक है, हमन मान लेहन आप मन सुपरस्टार मानथव, लेकिन ये मोला कमेंट करके बतावा कि आप मन अपन सुपरस्टार से का उम्मीद करथव? का वो सिर्फ पिक्चर लेके आए, सिनेमा हॉल में देखाए और आप मन के मनोरंजन करे, और ये नहीं कि वो पिक्चर में आप मन ला कुछ भी परोस दे? अरे भाई, आप मन के सुपरस्टार ह आप मन के कदर करथे, इज्जत करथे, लेकिन भैया हो, आप मन ला भी ओकर तो इज्जत करना है ना। ये नहीं कि आप मन के सुपरस्टार ह कुछ भी पिक्चर ले आइस तो देख लो, मनोरंजन होना चाहिए, बाकी कलाकार जाए भाड़ मा। वो भी जमीन से हुए उठे हुए कलाकार है, जेला आप मन ला सोचना चाहिए, ओकरो भी कदर करना चाहिए। एक चक्का मा गाड़ी नहीं चले बाबू हो, दू चक्का मा गाड़ी चलथे, एला याद रखू। अउ आज के वीडियो में बस अतके ही संगवारी हो। अगर आप मन ला कहीं मेरा कोई डाउट होही त मोला कमेंट करके पूछ सकत हो। हमर छत्तीसगढ़ के बेटी बेटा मन के भाई खून म, शरीर म, रग रग म कलाकारी भरा है, लेकिन मौका नहीं मिलत हे। बाहर से लात हे, काबर कि फिल्म मेकर मन बदन देखत हे, शरीर देखत हे, कंटेंट नहीं देखत हे, समाज ला नहीं देखत हे, आईना ला तोपत हे कि दिखाना का चाहत हे। लेकिन यहाँ पे पब्लिक समझदार है, जनता समझदार है। बाकी आप मन के ऊपर मैं छोड़ता हूँ, आप मन का सोचता हो, आप मन के का राय है? यहाँ पे हमर छत्तीसगढ़ में बाहरी कलाकार ला मौका देना चाहिए या छत्तीसगढ़ के लोक रंगमंच के कलाकार ला मौका देना चाहिए? आप मन के का राय है, मोला कमेंट करके बताहू, मैं ह कमेंट के रिप्लाई जरूर करहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।